यार, मैं का बोला यार, है? कभी कभी हो जाथे लेट। का कभी कालो इसने रहिस हे। एक तो स्कूटी तोर से जुगाड़ नहीं होइस कल। कैसे करा मैं, काम ले छोड़ दो? का काम है तोर? का करत है इतना टाइम ले, 2.5-2.5, 3-3 घंटा से? बैंक गए, बैंक जावे त लेट लगथे। बैंक जावे, झूठ बोल के कहे करे कि 1 घंटा वापस आ जाऊं। कौन सा? सुबह ना 7 बजे से उठे रहिथों मैं, हाँ, काम में जाना है, काम में जाना है, रोज ए रीति मोला भेजथो वापस घर। 4 दिन हो गए, एक दिन भी तो नहीं बने थे मोला ले जाए। प्लाट में फोकट के मैं वो लगा के रखे हूँ। समय समय के बात यार करे लगथे, अब कामो मत करी यार तोर बर। अच्छा, तोर काम काम, मोर काम कुछ नहीं। नहीं। मत करो मैं अपन काम। भाई, काम आ जाथे, मैं जानबूझ के नहीं जाऊँ। 12 बजे आराम से नहा धोत रहूँ, आजकल 10 बजे से नहा के तैयार हो जाता हूँ। एक दिन तो समय नहीं मिला ले जाए के। तुहर रोज के लड़ाई झगड़ा किचिर किचिर करथा, हैं? जतका बेर देखबे संझा बिहन ना तुहर लड़ाई चलत रथे। राम राम संगवारी हो, जय जोहार, स्वागत है आप मन के दीपमा ब्लॉग मा। संगवारी हो, जय जोहार, स्वागत है आप मन के दीपमा ब्लॉग मा। और आज संगवारी हो, मैं वो करने वाला हूँ जो सब पति पत्नी के बीच में हमेशा होथे, लेकिन आज मैं जो करने वाला हूँ, जानबूझ के करने वाला हूँ, काहे कि मैं बहुत परेशान हूँ इस चीज़ से। और आज मैं बहुत ज़्यादा परेशान करने वाला हूँ अपन पति देव का। तो संगवारी हो, बने रहिए ब्लॉग में। आज मैं आप मन ला दिखाऊँ कि कैसे लड़ाई करता हूँ मैं ब्लॉग में। संगवारी हो, मोला जाना रहिस आज, मोर खाए के इच्छा रहिस चना रोस्ट और चाउमीन, लेकिन गाड़ी खाली नहीं है, गाड़ी खाली नहीं है। और ये बात मैं पिछले एक हफ्ता से सुना तो गाड़ी खाली नहीं है, गाड़ी खाली नहीं है। और मुझे बहुत ज़्यादा गुस्सा लगत है। अब ये बात करूँ मैं अपन पति देव से जाके, आज मैं बहुत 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 बवाल करने वाला हूँ। तो जरूर बने रहिए आज के ब्लॉग में संगवारी हो। किस्मत से पत्ता गोभी भी मिल गए। दिखाता चाउमीन। सब कोई खाए ना, पार्टी वार्टी मन में देखा था। यहाँ आया हूँ ना प्रेगनेंसी के बाद, जब प्रेग्नेंट रहो तब फिर बहुत इच्छा लगा खाए के चाउमीन, फिर चाउमीन खाना शुरू कर। औरत का डांट कोनो नहीं खाए। मुझे चटपटा बहुत पसंद लगा। ना गुस्सा के झरझरी चल रही है। सही बता तो, मैं जब तक ओखर ऊपर भड़ास नहीं उतारू ना, तब तक मुझे चैन नहीं पड़े। जब तक अच्छा से मैं लड़ ना लूँ, तब तक। कल भी मैं यही करत रहूँ, खाली इंतजार है, मैं कितना बेर आओ, कितना बेर बम जैसे मैं फूटो। तमाशा बना दी। और ये चाउमीन के जैसे लपेटने वाला हूँ तो भैया को। हैं? जो चेहरा। ये 1 घंटा बोल के 2.5 घंटा में आवत हवच। यार, कभी कभी समय लग जाथे, तो समझत नहीं आ रहा है। बाहर निकलते तो जानते थे, हाँ। तो बाहर जावे, वो छोटू बाहर जावे ना, मैं दोनों बराबर जाना, तो खाए को जब बैठे था बाहर जाके। कुछ खाए नहीं दाई, अभी अन्न के दाना नहीं पहुंचे। हाँ, तेरा का है, दो रंग रंग के चीकू आते दबा ली। चीकू अन्न है वहाँ, खा ले। अपन भाई मत देख, मोर भाई मत जाता है, समझ में? मोर भाई जाना तो का है, नीच है नीच। तोरो भाई नीच है का? उठ रही है कि और मार खाएगी? चुप, जा अंदर। यार, मैं का बोला यार, है? कभी कभी हो जाथे लेट। का कभी कालो इसने रहिस हे। एक तो स्कूटी तोर से जुगाड़ नहीं होइस कल। कैसे करा मैं, काम ले छोड़ दो? का काम है तोर? का करत है इतना टाइम ले, 2.5-2.5, 3-3 घंटा से? बैंक गए, बैंक जावे त लेट लगथे। बैंक जावे, झूठ बोल के कहे करे कि 1 घंटा वापस आ जाऊं। कौन सा भैया वहाँ हमारे ससुराल कन बैठथे कि तोर ससुराल कन बैठथे जो जल्दी दे दे, ए, दमांद है, बेटा है कि क्या है? तो झूठ बोल के जाए कोई जरूरत नहीं रहिस ना, पहली बता देते कि नहीं आ पाओ बोल के। सच तो बोले ना भाई तोला, 1 घंटा कहिके। 1 घंटा है? नहीं, आए तो 2.5 घंटा। तो 1 घंटा जामो तो रहिस होती। जाम वाम कुछ नहीं रहिसे, तोर भाई के मस्ती रहिसे सब। आथे मोर दमांद जी कहिके। ये बात ला तोला अपन भाई से पूछना चाहिए ना। मोर भाई थोड़ी ना बैंक में, तोर भाई के हो सकत ससुराल वाले मन बैठे हुए हैं। वही तो नहीं है ना, आके यहाँ तो गर्मी लगे लग गे ना घर में आते ही। कहाँ? भूख गर्मी सब लगे लगथे तोर घर में आते ही। तोला काहे दबा के बैठे हुए कुछ कहीं? का दबा के बैठे हो? छोड़ के गए रहे ना, छप्पन भोग लगे बाहर में बुफे, वही खात बैठे हो ना। इतनी नौकर छोड़ के नहीं गए, तुम तो जाते ही तोर पीछे ना खाना बना के रखा है। पगली। ये दो। ऐसी चिल्लम चिल्ली मोला अच्छा नहीं लगा पूर्णिमा, हाँ, ज्यादा झन चिल्ला। चिल्लम चिल्ली, चिल्लम चिल्ली नहीं करना है ना, तो जिसने बोल के जाए थे, जो बात में टिके रहे कर। हो जाथे कभी कभी लेट। का हो जाथे कभी कभी लेट? कल तक कल नहीं है, दिन भर झूठ बोल बोल के रह गए। आते तोर मुड़ी पिराए लगिस, तोर खाना नहीं मिलिस, भूख में हमारे तो पेट से टक गिरिस हे। आज बोले 1 घंटा में आ जाऊं, कि 1 घंटा का तो 2.5 घंटा हो गए। कैसे करबे, हो जाथे कभी कभी लेट। समझना नहीं, बाहर निकलबे त समझबे। ते बहुत बाहर जाथे। तब का मैं बाहर ले आए हूँ, ते चिल्लात हस पानी वानी लायल छोड़ के। हाँ, आए ना देवता। रोज के काम में जात हूँ। सुबह ना 7 बजे से उठे रहिथों मैं, हाँ, काम में जाना है, काम में जाना है, रोज ये रीति मला भेजथो वापस घर। 4 दिन हो गए, एक दिन भी तो नहीं बने थे मोला ले जात। प्लाट में फोकट के मैं वो लगा के रखे हूँ। समय समय के बात यार करे लगथे, अब कामो मत करी यार तोर बर। अच्छा, तोर काम काम, मोर काम कुछ नहीं। नहीं। मत करो मैं अपन काम। भाई काम आ जाथे, मैं जानबूझ के नहीं जाऊँ। 12 बजे आराम से नहा धोत रहूं, आजकल 10 बजे से नहा के तैयार हो जाता हूँ। एक दिन तो समय नहीं मिला ले जाए के। तुहां रोज के लड़ाई झगड़ा किचिर किचिर करथा, हैं? जतका बेर देखबे संझा बिहन ना तुहां लड़ाई चलत रथे। दिन भर होगे तुहां सुनत सुनत मैं तंग आ गए घर में। शादी होय तभो तुहां समझ नहीं आए, हैं? रात दिन लड़त हस, लइका मन ला दुनों छोड़ा अउ जावा घर ले। भाई गा, मत चुप हो भाई गे। अरे चुप, दिन भर लड़त हस, झगड़ा मचा रहत हस घर में ती। ले भाई गो, चुप रही हो, शांत रही। रात दिन लड़ाई झगड़ा तुहां। देख ना, मैं 4 दिन हो गए हैं, रोज ही बेवकूफ बनाथे मोला, 1 घंटा में आ जाऊं, 2 घंटा में आ जाऊं, कहिके। बस तुहां रोज वही बुता है, ओतके बात है, है ना भाई, ओतके लड़ाई झगड़ा तुहां, और कुछ नहीं, कुछ करना वरना तो है नहीं, फालतू लड़त हस बिना मतलब के। अपन झगड़ा है ना, ये प्रॉपर मोर अउ एकर प्लानिंग रहिस आज के। बस ये दिखाए बर कि हमर सासू माँ कितना रिएक्शन देथे हमर झगड़ा में। अबे पहले के रिएक्शन है संगवारी हो, हमर हर झगड़ा में यही रिएक्शन आथे अम्मा के। और अम्मा ल पता नहीं रहिसे कि आज वीडियो स्पेशल एकरे कारण मैं बनाए हूँ अम्मा के, सासू माँ के अपन रिएक्शन नोट करे बर। तो संगवारी हो, बता, काकर काकर घर में इसना हस्बैंड वाइफ के बीच में झगड़ा होथे, काकर काकर सासू मैया आके इसना हमेशा समझाथे। काहे कि हमर शादी ला तो 5 साल हो गए संगवारी हो, मन 5 साल से 6 साल में थोड़ा सा कम, जाने ना, 5 साल ज्यादा। 6 साल हो गए, 6 साल में से एक हफ्ता 6 साल में 4 एक हफ्ता में 4 दिन हमन लड़ते ही रहिथन संगवारी हो। Thank you. ओ, आज मोर बच्ची बेचारी बीच में पिसा गए हमर एक्टिंग के चक्कर में। तो संगवारी हो, बता कैसे लगिस आप मन ला आज के कॉमेडी ब्लॉग। अगर अच्छा लगिस तो लाइक शेयर जरूर करें संगवारी हो। चैनल में नया हो तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब करके जाओ। मिलथन अगले से इसी कोई एंटरटेनमेंट ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए राम राम, जय जोहार।